तैहा का मंतर मारे रे, मोर रात के निंदिया उड़ा गे। 4 साल उहाँ करके पढ़ाई पूरा होए हे। कवर्धा, मोर मामा गांव, फिर पोड़ी, ऐसे करके मोर पढ़ाई पूरा होए हे। कॉलेज तक के पूरा इसी चले। छन छन छुनुर छुनुर बाजे तोर पैरी हा, निंदिया ले गे मोर बिंदिया तोर बैरी हा, काजर आंजिस ता बादर हा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं प्रदीप साहू संगवारी हो, आप मन देखत हो मोर यूट्यूब चैनल सीजी कला संस्कृति। तो संगवारी हो, आप मन के स्वागत है आज के हमारे नवा वीडियो में। तो संगवारी हो, आज हमारे बीच भैया बैठे हवे, जेकर से गोठ बात करबो। तो संगवारी हो, आप मन तो जानते हो, भैया जी के अभी गाना बहुत ही ज़्यादा शोर मचा दे पूरा छत्तीसगढ़ में। बहुत ज़्यादा फेमस है, चाहे वो इंस्टाग्राम में हो या फेसबुक या यूट्यूब में। तो संगवारी हो, बहुत ज़्यादा वीडियो बन चुके हैं भैया के और वायरल भी हो चुके हैं। तो भैया, सबसे पहले आप मन के स्वागत है, हमारे यूट्यूब परिवार के तरफ से स्वागत है। बहुत बहुत धन्यवाद आप मन। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अब भाई फोन करिस अउ करना है करके तो आए हूँ। मोर ऐसे कोई एक्सपीरियंस नहीं है ये चीज़ में। भाई जिन पूछत जाही वो बतात जाहूँ, ठीक है? जी। भैया जी, सबसे पहले तो आप मन के नाम से कोई ज़्यादातर नहीं जानत होही, तो भैया सबसे पहले आप अपन परिचय दे देते हो। मोर नाम है अभिषेक लांझी अउ मैं हा पोड़ी के रहइया हूँ। कवर्धा से 14 किलोमीटर दूर है हमर गांव हा। इहें पढ़ाई चले है मोर, पढ़ाई वढ़ाई बाहर से नहीं करे हूँ मैं, बस। और भैया, आप मन के पढ़ाई कहाँ तक होए हे? मैं हा कॉलेज कंप्लीट करे हूँ, जस्ट एमए होए हे, अभी फर्स्ट ईयर चलत है, कॉलेज कंप्लीट होए हे। हाँ। जी, गोठ बात के सिलसिला आगू बढ़ाते रहिबो। भैया जी, आप मन के गाना है आजा ना गोरिया करके, तो ओला थोड़ा गुनगुना देते हो। अच्छा, वो बहुत पुराना गाना है, वो हमर मन के पहला गाना है वो हा। और ओला मैं हा ना 12वीं में लिखे रहे हूँ। अब बहुत दिन बाद लिखे के बाद ओखर वीडियो बनाए रहेन के बनाबो करके, तो कुछ ऐसे रहिस हे, आवाज लगाए, दिल रोज बुलाए, आजा ना गोरिया, आजा गोरिया। ओ शाम भुलावों, ओ रात भुलावों, कैसे गोरिया, आजा गोरिया। ऐसने टाइप के कुछ है वो गाना। जी, बहुत सुंदर। भैया जी, आप मन ये संगीत के क्षेत्र में कैसे करके, मतलब, सोचे कि गाना गाना है, ऐसे करके? सही बताओं ना, तो मोर गाना गाए के कोई मकसद नहीं है, अउ ना मैं कहूँ संगीत के कुछ शिक्षा ले हूँ। ऐसे रहिस हे कि मन म शुरू से कि कोई आदमी हमन ला जाना है, उनखर मया दुलार हमन ला मिले, तो हमन ला कोई वीडियो म काबर लेतिस, ना हमन ओतका फेमस, ना हमन ला वीडियो बनाए ला आत भी नहीं रहिस हे। तो हमन अपने से कुछ गाना बना के वीडियो बनाबो करके मानसिकता आइस हे, त फिर वो गाना ला बना के वीडियो म आए रहेन। ऐसे संगीत के शिक्षा कहीं से नहीं ले हूँ मैं हा। गाना ला खुद ही लिखथे, स्टोरी ला, हाँ। जेन गाना के ओखर लिरिक्स है ओला? पूरा लिरिक्स अभी तक के तो हे तेन हा हमरे हे। एखर बाद जेन अभी तहीं रे हमन हा बनात हन, तहीं रे के बाद जेन गाना आने वाला है, ओ गाना ला मोर एक झन सर दे हे, ओला करबो। बाकी अभी तक जतका हमर तीन से अउ जेन आने वाला है अभी, ओखर करके चौथा गाना मैं खुद लिखे हूँ। भैया, आप मन के घर परिवार में कोनो संगीत से जुड़े होही, ओखर से आप, मतलब, आए हो कि संगीत में घर परिवार में भी है, तो मैं भी ये क्षेत्र में आऊँ करके, ऐसे टाइप का हो कि कोई नहीं? नहीं, मैं जहाँ तक जानत हूँ, हमर परिवार में जुड़े हुए ऐसन कोई सदस्य नहीं है कि जेन संस्कृत से जुड़े हुए है, संगीत से जुड़े हुए है। नहीं, कोई नहीं है, ऐसे नहीं है। आप मन के परिवार के बात करें तो आप मन के परिवार में के झन होत हो, थोड़ा बता देते हो। मोर परिवार म मम्मी पापा हे, एक छोटे वाले भाई हे मोर से, जेन हा आजा ना गोरिया म हवय, अउ एक झन छोटे वाले गुड़िया हे। नाम वाम बता दे। मोर छोटे वाले भाई अमन लांझी, जेन ला वीडियो म आप मन देख सकत हव, अउ पापा के नाम हे मनोज लांझी, मम्मी सरोज लांझी, अउ गुड़िया के नाम हे रागनी लांझी। आप मन के पढ़ाई की बात करें तो पढ़ाई कहाँ तक होए भैया, कहाँ पढ़ाई होए, कॉलेज, गाँव, पूरा इस तरह थोड़ा बताते हो, कहाँ कहाँ तक पढ़ाई करे हो? मैं हा ना, हमर मन के पुराना गाँव है बैजलपुर सिंघारी, दलदरी एरिया सुने होहव, उहें हमन पढ़े रहेन पहली से लेके तीसरी तक के। ओखर बाद पापा मन ह यहीं कमाए खाए के नाम से कवर्धा एरिया म आ गे रहिन हे। तो ओखर बाद फिर यहाँ पढ़े के बाद आर्थिक स्थिति ठीक नहीं रहिस हे, तो 2 साल यहाँ, 4 साल उहाँ करके पढ़ाई पूरा होए हे। कवर्धा, मोर मामा गाँव, फिर पोड़ी, ऐसे करके मोर पढ़ाई पूरा होए हे। कॉलेज तक के पूरा इसी चले। भैया, आप मन के एक और गाना है जोन ह अभी केसरी साहू जी साथ गाए हुए हो, गाना के बोल हे दीवानी तोर, ऐसे कुछ हे? दिल तोर दीवाना, दिल तोर दीवाना। थोड़ा गुनगुना दे। जना गोरिया, सॉरी, दिल तोर दीवाना, ओहा हमर मन के सेकंड गाना है। सेकंड गाना है, अउ ओमा मोर छोटे वाले भाई लीड रोल करे हे, अमन लांझी ह। वो गाना कुछ ऐसे है, छन छन छुनुर छुनुर बाजे तोर पैरी हा, निंदिया ले गे मोर बिंदिया तोर बैरी हा, काजर आंजिस ता बादर हा छागे वो, बन गे रात असन उज्जर दुपहरी हा, आना अउ झन सताना वो, हो गे दिल तोर दीवाना वो। ऐसे टाइप के हो गाना। बहुत अच्छा है भैया गाना आप मन के। भैया जेन अभी जोन गाना डाले हुए, अभी जेन अभी डालत हो, मतलब आने अपकमिंग अउ आना है, तेन आप ही मन के यूट्यूब चैनल है कि दूसरा के? चैनल ह हमरे, हमर मन के चैनल के नाम है डोला म्यूजिक। हम ही मन बनाए हन, अउ वो चैनल ला जीरो से चालू करे हन। अउ आजा ना गोरिया पहला वीडियो है ओमा के, ओखर से पहले कुछ नहीं रहिस ओमा, वो चैनल हमरे है। भैया जी, आप मन के एक बहुत ही सुंदर गाना आए हुए है, जेन ह मंतर वाला करके है। वो गाना बहुत ही ज़्यादा फेमस है, वायरल है, यूट्यूब में है भी है और इंस्टाग्राम में भी। इंस्टाग्राम में रील शायद मोर ख्याल से देखे हो, 1,56,000 के मतलब रील्स बन चुके हो ओमा। तो बहुत ही ज़्यादा पब्लिक मन मया दुलार दे, छत्तीसगढ़ के जनता मन बहुत ही ज़्यादा मया दुलार दे हो गाना में। तो भैया जी, वो गाना ला कैसे टाइप के लिखे हो और कैसे टाइप के सोचे हो कि वो गाना इसे बनाना है, लिखना है करके, और पब्लिक हमार जम्मो देखइया दर्शक ला थोड़ा से वो गाना ला गुनगुना देते हो। काबर आप यूट्यूब में सुने, आपके तो आवाज़ से नहीं सुने सामने से, तो हमारे यूट्यूब के तरह, मतलब चैनल के माध्यम से आपके तक पहुँचाए कोशिश करबो हमारे जम्मो देखइया दर्शक ला, तो थोड़ा सा गुनगुना देते हो। अब वो गाना के इसे हे, ओखर पीछे एक ठो कहानी टाइप के हे, कहे जाए त। अउ आप मन ला यकीन नहीं होही, वो गाना ह एके दिन म शूट होए हे, एक दिन का, 4 से 6 घंटा म शूट होए हे। अउ हमर मन के किंसुक मरकाम भाई ओला कोरियोग्राफी करे रहिस हे, अउ भाई आकाश भाई तक डायरेक्टर के काम करे रहिस ओमा। अउ गाना ला सोचे नहीं रहेन कि अतका मया दुलार मिल जही कहिके। अउ मैं तो ये सोचे रहे हूँ कि केसरी दीदी यानी कि अतका फेमस सिंगर साथ गात हूँ, तो मैं दब जहूँ ओमा कहिके, उनखर आवाज़ के सामने में मैं दब जहूँ करके सोचे रहे हूँ, लेकिन मोर जस्ट सोच से विपरीत हो गे, अउ मोर वाले आवाज़ ह ओमा ज़्यादा ऊपर आ गे। तो ओमा के कुछ ऐसे रहिस हे, तैहा का मंतर मारे रे, मोर रात के निंदिया उड़ा गे। तैहा का जादू डारे रे, मोर सुध बुध सबो गंवा गे। सुरता म तोर मैं खोए रहिथों, सपना ला तोर संजोए रहिथों। सुरता म तोर मैं खोए रहिथों, सपना ला तोर संजोए रहिथों। तैहा का, इसे टाइप के है गाना ह। बहुत ही सुंदर गाना है भैया, आप मन के आवाज़ भी बहुत अच्छा है। तभे तो कहीं ना कहीं पूरा छत्तीसगढ़ के जनता पसंद करे आप मन के आवाज़ ला। भैया जेन ए गाना के शूट हे तेन हमर मन के धर्म नगरी कवर्धा म शूट करेन हमन हा। अउ हमर कवर्धा के बहुत फेमस एरिया हे लालपुर रोड अउ सरोधा डैम जेन ला हमन कहिथन, उहें शूट करेन ए गाना ला। अउ मैं बताए हूँ ना, ये गाना सिर्फ 4 से 6 घंटा म शूट होए रहिस हे। उम्मीद नहीं रहिस हे अतका मया दुलार एमा आप मन के दिख जही कहिके। कहीं ना कहीं यूट्यूब में भैया 14 लाख के आसपास व्यूज चल दे हे। हाँ, है नहीं? 14 लाख चल दे हे। भैया, जब आप मन शूटिंग करे एल्बम में, तो कुछ प्रकार से परेशानी भी आइस होही, कुछ प्रकार से अब कैमरामैन है, सब साथी में साथ मस्ती या फिर कोई भी प्रकार के कुछ, पहली बार मतलब शूटिंग करे में कुछ परेशानी आथे, का का परेशानी के सामना करे पड़िस, ओला थोड़ा बता देते। शूट ऐसे है कि एक्सपीरियंस तो रहिस नहीं है, दू ठे एल्बम बनाए रहेन, अपने से बनाए रहेन। अब ओमा परेशानी ये आ रहिस हे कि हमन ला जब शूट करना रहिथे तो कैमरा में नहीं देखना रहे, ये नियम है। तो जब वो वीडियो बनाएन ना तो आँखी हमेशा कैमरे म जात रहिस हे। तो हमर राकेश भाई जेन है ना, जेन हमर कैमरामैन रहिस हे, वो बहुत गुस्सा करे, हमन ला बहुत चिल्लावे। अउ यकीनन ओखरे मेहनत म, ओखरे समझाई म ये वीडियो अइसन बने रहिस हे, जेन म कोनो मेर त्रुटि शायद नहीं लगिस हे। बाकी आप मन ज़्यादा जानत हव, आप मन के कमेंट के हिसाब से वो चीज़ ला हमन सुधार भी करे हन, जेन हमन ह नया वीडियो लाने वाला हन ओमा। त इसने मया दुलार आप मन बनाए रहिहव। अउ भैया जी, संगीत के मैं लाइन में जुड़े भी हो और ओखर साथ साथ कुछ और काम करत हो, का करत हो, ओला थोड़ा बता देते। मैं हा मंतर गाना के अपलोड होए के बाद तक के अमेजोन में काम करे हूँ और लगभग 2 साल तक के अमेजोन डिलीवरी में काम करे हूँ। और ऐसे नहीं है कि एकदम संपन्न परिवार से हन करके, कुछ ना कुछ रोजी रोटी लगे रहिथे। अउ यही हे। अउ एखर अलावा भी कुछ, जैसे अभी जिम में बैठे हैं आप मन के, जिम वर्क भी करत हो शायद? ये ह एक महीना होए ओपन होए ला। यही सब दाई ददा के आशीर्वाद से, दोस्त भाई मन के सपोर्ट से जस्ट पिछले महीना ही एखर ओपनिंग करे हन। अउ काम के तौर म देखा जाए तो यही हवय अभी हमर मन के बिजनेस के रूप म। हाँ, जेन उभरे हे अभी पोड़ी के पहला जिम ए हा। हाँ। मतलब आप मन संगीत के क्षेत्र में आए हो, तो आप मन ला घर परिवार से सपोर्ट वपोर्ट मिलत होही, दोस्त यार भाई बहन मन से सपोर्ट कैसे रहिथे, मतलब मिलथे कि नहीं? सही बताऊं, मतलब ऐसे रहिथे ना, शुरुआत म आदमी मन ला मजाक लगथे, हमेशा ही मजाक लगथे, चाहे त कुछ फील्ड म जा। शुरू में जब हमन वीडियो बनात रहेन, कैमरा लेके निकलत रहेन ना, तो देखइया मन के बस यही रिएक्शन रहे, "का तुम नाच गाना करत हो, मजाक उड़वात हो अपन खुद के," करके। लेकिन हमन वो सब चीज़ ला साइड करेन, अउ हमर मन के मेहनत ह निरंतरता रहिस हे, रुके नहीं हन कोनो मेर। आज करने वाला कल करे हन, लेकिन करे हन। रुकावट अउ सपोर्ट के रूप म सिर्फ अउ सिर्फ घर के मम्मी पापा मन ही हैं, बाकी सब तो सिर्फ रोके बर बैठे रहिन हे। भैया, अभी आप मन के जोन गाना है मंतर वाले, वो ह कहीं ना कहीं 4 लाख व्यूज चलथे, तो आप मन ला का फील होथे कि अउ लोगन भी आप ला जानिस भी? 4 लाख। हो गए, 4 लाख हो गए। 14 लाख। हाँ, सॉरी, 14 लाख। सॉरी, 14 लाख है। 1 मिलियन 4 लाख हो चुके हैं। तो आप मन ला कैसे लगत हे वो, मतलब पब्लिक ह कहीं ना कहीं आप मन ला जाने लगिस हे वो गाना से माध्यम से? आप मन के तो दो गाना अउ आ चुके रहिस हे। हाँ। फिर ये जेन मंतर वाले गाना है, ओमा आप मन ला पहचान बनिस हे अउ जानिस भी है, तो ओमला आप मन से खुशी कैसे होला, बता देते थोड़ा से दर्शक ला। उम्मीद नहीं रहिस हे संगवारी हो कि ये गाना हा 1 मिलियन टच कर दिही कहिके। अभी भी कभी कभी हमन देखथन ना तो यकीन नहीं हो, अरे दादा रे, 1 मिलियन चल दे कहिके। हमर मन बर बहुत बड़े बात है ओहा। अउ कहीं ना कहीं आप मन के मया दुलार ही हरे जेन हा इहाँ तक पहुँचा हे। लेकिन ये चीज़ के बारे में ना हमर भाई आकाश गोस्वामी हा बोल डरे रहिस हे कि भाई 2 महीना त नहीं कहूँ, लेकिन 3 महीना में हमन मिलियन टच कर देबो, वो जगह ला पा लेबो करके। अउ वाकई में वो होइस, अउ 1 मिलियन हमन टच करेन, अउ ऊपर तक गेन, ऊपर 1 मिलियन से ऊपर भी गेन। अउ अभी भी गाना ट्रेंड करत हे इंस्टाग्राम में, है ना, अउ यूट्यूब में भी अच्छा खासा रिस्पॉन्स मिलत हे वो गाना के। भैया, कहीं ना कहीं एमा आप ही मन ह वो करे हो, लीड एक्टर, मेन के। हाँ। तो ओमा भी आप मन नहीं सोचे कि कोनो दूसरा ला देना है करके डांस, मतलब एल्बम पर? एमा ऐसे रहिस हे कि जब हमन पहला वीडियो बनाएन आजा ना गोरिया, तो ओमा मैं अउ मोर भाई दोनों लीड करे रहेन, हमर भाई तक रहिस हे ओमा, ठीक है। अउ ओखर बाद फिर जब दिल तोर दीवाना, सेकंड हमर गाना दिल तोर दीवाना, तो ओमा मोर भाई लीड करिस हे। अब ऐसे रहिस हे कि भाई मैं कर लेंव, अब तैं करवा ले। तो जब मंतर बनना रहिस हे तो ओमा मैं लीड रोल में आया, वैसे रहिस हे। हाँ। अभी आप मन के का का और गाना आने वाला होही, अपकमिंग होही? अपकमिंग में बहुत सारा गाना है अभी। अभी वर्तमान में आने वाला होही? वर्तमान में जेन अभी आने वाला है। यूट्यूब के जम्मो देखे दर्शक थोड़ा से गुनगुना देते। अरे यार, वो थोड़ा से गा सकत हूँ, ऐसे समस्या नहीं है, काबर के वो तो कले ओखर टीजर डलने वाला है। और हवय, चांदनी लागे जी तोर चेहरा, दुनिया बना लों का मैं तोला, कैसे तैं डारे जादू मोला, बैठे बैठे सोचों तोला, सातों जनम बीते तोरे संग संग मा, सोचों वही रही जातेंव दिल मा। ऐसे टाइप के गाना हा। स्टोरी है, मतलब जेन गाना है ओला खुद लिखथो भैया? हाँ। और अभी जेन अभी अपकमिंग है ओला भी लिखे हो? हाँ। और एखर पहले जेन मंतर है ओला भी लिखे रहो, कैसे टाइप के लिखे रहो? ये रियल स्टोरी ऊपर बने बोलत रहो आप ह? हाँ। तो ओला थोड़ा से कैसे टाइप के लिखे रियल स्टोरी में अगर बने हे ना, तो आजा ना गोरिया ह बने हे, जेन ह मोमेंट होइस हे मोर साथ 12वीं कॉलेज में, ऐसे कुछ, है ना, टर्निंग पॉइंट जो रहिथे सबके, है ना, तो ओमा बनाए रहे ओला। ओखर बाद के जेन दिल तोर दीवाना बनाएन अउ मंतर बनाएन, मंतर या दिल तोर दीवाना ह कोखरो लाइफ से रिलेटेड नहीं है, ओला सिर्फ कहानी बना के ओला ऐसे करे रहेन। गाना जेन लिखे रहेन तेन ह मतलब लिखाएच रहिस हे, ऐसे है समझो, ओमा कुछ कहानी कोखरो से इंस्पिरेशन लेके नहीं करे रहेन। भैया, अभी जेन आप मन के वायरल होए वीडियो होही मंतर वाले, वो गाना ला सुन के कहीं ना कहीं आपके पास तो कॉल वाला आत होही कि नाइट प्रोग्राम वाले, तो अभी तक कॉल आहे कि ऐसे नहीं आहे कि आहे? आहे, अउ बहुत आइस हे प्रोग्राम वाले, काबर के ना जेन आजा ना गोरिया ल हमन बनाए रहेन, तो जेन स्टूडियो वाले रहिस हे छोटू नारंग भाई, ओखरो स्टूडियो पहला रहिस हे, पहला गाना हमरे बनाइस ओहा। अउ ओही ह मोला कॉन्टैक्ट करिस हे कि भाई, यहाँ से तोर बर फोन आत हे, जाबे का करके। तो मोर दिमाग ऐसे रहिस हे अभी कि मैं कम से कम अभी तो वर्तमान में सिर्फ अपने चैनल में काम करहूँ, दूसरा जगह अभी फेस नहीं दिखाऊँ ऐसे करके, तो अभी नहीं करेन। अउ ऐसे नहीं रहिस हे, वो मोला बोलिस हे, गलत वे में लिस हे मोर बात ला कि तैं वायरल होथस या फेमस होथस, तो ऐसे तो मैं ओला समझाए हूँ, ऐसे बात नहीं है भाई। मैं चाहत हूँ कि अभी मोर जतका वीडियो आए, हमर जतका वीडियो आए, वो ह हमरे चैनल में आए, ऐसे करके। कहीं ना कहीं सबे ला रहिथे कि खुद के पहचान बने, है ना? के पहचान बने करके। तो संगवारी हो, हमारे बीच अभी भाई अभिषेक लांझे जी।